शिवपदमणिमाला शिवेति द्वौवर्णौ परपदनयध्वंसगरुतौ तटौ संसाराब्धैर्निजविषयबोधाङ्कुरदले श्रुतेरन्तर्गोपायितपररहस्यौ हृदिचरौ गरट्टग्रावाणौ भवविटपि बीजौघदलने शिवेति द्वौवर्णौ जननविजयस्तम्भकलशौ दुरन्तान्तर्ध्वान्त प्रमदन शुभादान चतुरौ महायात्राद्वस्य प्रमुख जनता कंचुकिवरौ मरुद्गम्पायौ तौ कृतफल नवाम्बोधमधने शिवेति द्वौवर्णौ शिवमवदतां चैव वसुधा मुभाभ्यां वर्णाभ्यां रधरधिकयो राज्यकलनात् ततः सर्वः शेषः परिकर इहात्यत्किमपि नो क्व चाहं क्व त्वं न क्व परमिदमुह्यं बुधगणैः शिवेति द्वौवर्णौ विहपरसुखादान चतुरौ क्रमोच्चाराद्धातोर्विनिमयवसादर्धघटने रहस्यार्धो ह्येषः प्रकटयति नाम्नि क्षितिरथम् प्रजानामानन्दं किमिति न विदुर्मूढदिशुना शिवेति द्वौवर्णौ यजुषितु चतुर्ध्येकवचनो नमः पूर्वो मन्त्रः समजनिजनिध्वंसहतये तदापि प्रज्ञान्दाः जननमृति नक्राहि जटिले पतन्त्येतच्चित्रं भवजलदिपङ्के शिव शिव शिवेति द्वौवर्णौ भजत भजदानन्दजनके भुवो भर्ता भूत्वा स तु भवति मुक्तेरपि तथा उमाभ्यां वर्णाभ्यामधिगमयतार्थं विनिमयात् ववर्णो भूभारं दिशति हि शिकारः परपदम् शिवेति द्वौवर्णौ द्विवचनकृतद्वन्द्वकलना अद्ब्रुवन्तौ गूढार्धं भगवदनुबन्धान्वितधियः न कश्चिन्मन्त्रश्च प्रदयति तदर्थानुगमनम् ततोऽयं सर्वासु श्रुतिषु जयघण्टा विजयते शिवेति द्वौवर्णौ प्रथममभिधायानुगुणतः अधो मे सन्धानाद्गतिरिति च सन्धानपरधा न कालो बध्नाति त्यजति ननु तत्काल इह वः किमर्थं संसारे पतत यतदेमं मनुवरम् शिवेति द्वौवर्णौ चरमपद विश्वस्वरयुता वहं शब्दोच्चाराद्भवति खलु वर्णत्रयमनु मम प्राणायामैः पठद हठयोगादिबिरलम् भवेदात्मेसैक्यं करबदरतुल्यं बुधवरा शिवेति द्वौवर्णौ मम कनकरत्नायुषकथा सुधा भोगाभोगामनुजपतपोध्यानविधयः प्रदा बोधस्मृतिरतिगति प्राप्तिनिधयः भवेतां प्रारब्ध प्रमदन शुभादान चतुरौ शिवेति द्वौवर्णौ प्रतिसरदरौ मुक्तिजनने जनुर्लक्षाकोटि प्रमदन परा नित्यसदृशौ कियन्तो विस्रस्ता जगति जनका मज्जननतः स्मृतिं जज्ञे चित्तं शिव शिव कदाप्यस्तुव जनु शिवेति द्वौवर्णौ विहजनुषि लब्धौ किल मुया पुरा गंगा स्नाता ननु किमु कृतं चाद्वरसतम् जडस्यैवं किं स्याज्जनककृतमाद्यं खलु तपः कुमारो मे स्यादित्यनुमितमिदं तद्धि परमम् शिवेति द्वौवर्णौ शिव शिव कदा नो पठितवान् पुरा नो चेत् किं स्वित् जठर पिटरी संस्थितिर्यम् क्व शम्भोर्नामोक्तिः क्व जनन कदा चण्डकिरणे तपत्यभ्रेदभ्र भ्रमणमिह किं स्याद्धि तमसः शिवेति द्वौवर्णौ निरत दुरित ध्वंसनपरौ यत्नाद्यस्यास्तां जगति सकृदास्यान्तरगतौ न तस्याप्यासास्य सुरकुलदुरीनस्य निलयः न धातुस्तस्यासीत्पितुरपि स सर्वस्य जनकः शिवेति द्वौवर्णौ जगपति समवायस्तदपरम् निमित्तं वर्णानां श्रुतिपद रहस्यं निगदितम् न चेदित्तं सृष्टौ परिकर इहान्योऽस्त्यधिकः शिवे सर्वाद्वैते न किमपि च वस्तु प्रदयति शिवेति द्वौवर्णौ वचसि मनसि ध्वस्तदुरितौ प्रहृत्यान्तर्ध्वान्तं मिहिरशसिनोः शक्तिमघनम् प्रहस्य व्याख्यातस्तदुचित तमोभेदनपदे समासे नो षष्ठी विकसति तृतीयैव सुकरा शिवेति द्वौवर्णौ भुवन भवजाताण्डघटना पटिष्ठे चोर्ध्वादः स्फुटपटुतरे कर्परयुगे शिवोलिङ्गं सर्वं तदुदरगतं स्याद्धि निगमः तदावादि सत्यं पदति खलु तत्केन भवति शिवेति द्वौवर्णौ भज यज शिवार्धाङ्गवपुषम् त्यजासन्तं मार्गं व्रज शिवपुरीं मुक्तिनिलयम् न चेदेतौ वरौ भजसि यज दैवास्यममुतः त्यज श्रौतं मार्गं व्रज निरयमिच्छैव सुखदा शिवेति द्वौवर्णौ पठति समहान् धातृविषये पलायध्वं यूयं भवद भयभीता यमभटाः पतन्त्या संसार भ्रमण परिताप प्रमदन प्रचण्डास्तस्याग्रे प्रमदपति वीक्षारस्ज शिवेति द्वौवर्णौ मम विमल जन्मावनिरुह फले द्वे तत्रैकं जनयति रुचिः पायसमयी फलत्येकं सर्पिर्द्वयमपि मदग्रग्रसनतः वरत्येकास्वादे नमति रुचितासीद्विकलने शिवेति द्वौवर्णौ पठसि हठयोगादिबिरलम् किमुद्दिश्यात्मानं व्यधयसि वृथा भ्रान्तिरफला करस्ते श्रीखण्डे मृगयसि हि मुस्तां सिकतले जडादेशः कां कां दिशति विपदं नो शिव शिव शिवेति द्वौवर्णौ वद यदि शिवं वाञ्छति भवान् न चेदेतन्नेव श्रुतिसमय सिद्धान्तमवदम् विना हेतोः कार्यं न खलु पठतन्तून् घटमृद
न जानीषे किन्वा शिवविरहितो नाप्स्यति शिवम् शिवेति द्वौवर्णौ परमशिवकारुण्यजलदे स्थिरीकृत्य स्वान्ते मम विमलभावं कुरु सदा चरेयं सर्वं ते निरुपमनिरातङ्कमहसं ज्वलज्ज्वालाजालज्वलितमिदमासीज्जगदिति शिवेति द्वौवर्णौ वद वद रसज्ञे बुधगणाः भवन्तीं तन्नाम्नीमभिददतु चैनं यदि न चेत् न योगं रूढिं वा भजसि खलु डित्तादितुलना भवेद्दैवीशक्तिस्त्वयि विफलिता स्याद्दिचिनुहि शिवेति द्वौवर्णौ जगति खलु नेत्रद्वयमिदं बहिश्चक्षुर्द्वन्द्वं न हि दिशति वस्तु व्यवहितम् इदं बाह्याभ्यन्तः स्फुटविमलविज्ञानविभवम् गरीयस्त्वोच्चाराद्दिशति खलु नेत्रं समधिकम् शिवेति द्वौवर्णौ वदनसदने यस्य महतः तदीयं पादाब्जं रघुपतिपदाब्जं प्रहसति न तच्चित्रं तस्मिन् परमपुरुषार्थं प्रदरजो व्रजालाने मौनेर्दिशति किल संसारपतनम् शिवेति द्वौवर्णौ सकृतवसमुच्चारणबलात् दिशेतां साम्राज्यं पुरमदन ते मुक्तिनिलयम् न चेत्तस्यैवान्तः किमिव निवसेदान्तरगुहा विहारे लोलः सन्निधमुदवहन्मे दृढपदम् शिवेति द्वौवर्णौ क्षितिजलशिखिस्पर्शनवियत् विवस्वच्चीतांसु प्रथमपुरुषैरष्टभिरिदम् ततं विश्वं पश्चाद्वदति इति मत्वा सुखमहो नरः प्रोज्झन् सर्वं किमिति न पिबेत्तन्मधुरसम् शिवेति द्वौवर्णौ प्रकटितनिजद्वन्द्वविदया जगन्मातापित्रोर्मिथुनमददातां श्रुतिपते जनास्तस्माद्यूयं तरत चरतावश्यमवनौ पितृभ्यां नैवान्यत् परमपदसम्प्राप्ति विभवे शिवेति द्वौवर्णौ रसिकरसना रङ्गचतुरौ मनोधर्माधर्माभ्यसन गजकण्ठीरव शिशु वपुः कार्याकार्यव्यसन हरिण व्याघ्रकलभौ विनोदं तन्वाते किमिह मम कालापनयने शिवेति द्वौवर्णौ जगति वसदातु प्रकटिता विति प्रोचुः केचिद्ध्रुवमिति तदीयास्त्वचतुरा शिवात्सूत्रोद्धारस्तदनु खलु धात्वर्धविवृति कथं पौर्वापर्यं वदत विबुधाः संशयमिदम् शिवेति द्वौवर्णौ गुरुमुखत एष्यन्नहरः जपिष्यत्याशास्यं न खलु तदयं पूर्णहृदयः इति प्राचीनास्ते शिवपदमुपेत्य स्थितिमिताः किमुद्दिश्याजापीस्त्वमिह शिव एवासि भगवान् शिवेति द्वौवर्णौ मनुरयमभिन्नस्वरहलां विभेदाश्चत्वारः फलितपुरुषार्थः श्रुतिमता न चैकस्मिन्मन्त्रे सकलपुरुषार्थप्रतिगति किमर्थं भ्रान्त्यान्यन्मनु दिशनया बिभ्रददुरम् शिवेति द्वौवर्णौ मधुरिमगरिम्ना मधुरसे पयःपूरे कुत्सां न परमपरं किं जनयताम् जिहासन्नाहारे सुरपुरि सदा गाङ्गसलिलम् पिबन् को वा लिप्सां भजति सरसः पल्वलजले शिवेति द्वौवर्णौ परमपद मां पाहि पदयो अर्मिलित्वादावन्ते युगमभवदष्टाक्षरमनुः सकृत्तं यः को वा पठति तददीनो गिरिधनुः परः सर्वाद्वैतप्रदित निजसाम्राज्यविभवै शिवेति द्वौवर्णौ मम वपुषि सर्वाङ्गकवचौ परं सव्यासव्यप्रसरणपटिष्ठाम्बकवरौ उभावन्तर्बाह्याहितमदनकोदण्डतिलकौ वृषं स्यात्तां मोक्षश्रियमवसरे दातु मुदितौ शिवपदादधिको न परो मनुः शिवपदादधिका न परा गति शिवपदादधिकं न परं पदम् शिवपदादधिकं न हि शासनम् शिवस्त्राता शिवोदाता शिवो माता शिवः पिता शिव एव हि मे सर्वं शिवादन्यं न वेद्म्यहम् शिवपदमणिमालां ये तु कैवल्यमूलां ददति पठनमात्राद्राक्षिवादीनचित्ताः भवति खलु भवानी भर्गयो राजधानी प्रमथविहृतिवाटी भानुभूतेश्च पेटी शिवलिङ्गमुमैवाङ्गमनया सहितस्तथा तयोः सम्बन्ध इत्येवं पदत्रयमुपास्महे इति श्रीशङ्कराचार्यकृत शिवपदमणिमाला।